देखो नड्डा लेके आहे भाची हर। दादी ल चश्मा लग गे, देख तो रिसा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। त चलो फिर करथन मोर व्लॉग वीडियो के शुरुआत। और शुरुआत करे से पहली संगवारी हो, जेन भाई बहिनी मन मोर चैनल में नया आए हो, त मन चैनल ला जाके सब्सक्राइब कर दुहू और वीडियो अच्छा लगही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। त संगवारी हो, अभी हमन अपन घर के बाड़ी साइड देखो एदे, और एमन कामा चढ़े हुए, देखो दिखात हूँ मैं आप मन ला। हमर भांची चढ़े पेड़ में, जाम फरे नहीं है तभो ले जाम तोड़े बर चढ़े संगवारी हो। हमन जाम तोड़े बर नहीं, पत्ता तोड़े बर चढ़े हन। पत्ता खाथस? मम्मी। काय? त संगवारी हो, अभी शाम के टाइम हवे, तो हमन घर के बाहर साइड हेवन, है ना? और ये देखो, चलो कुछ बोलना है? नहीं बोलना है? ये खाता हूँ, मांगा है। पत्ता मांगा देखो। त संगवारी हो, काकर काकर घर में शादी स्टार्ट हो चुके हे, तेला बताहू कमेंट्स करके। और हमर घर भी शादी स्टार्ट होने वाला है, मतलब ए मंथ के लास्ट में। जब अंदर कर देबे, अंदर। तो चलो संगवारी हो, जाबो घर के साइड, वीडियो बना लेन हमन हा, रील्स वगैरह। त एती संगवारी हो, हमन जात हन घर साइड, और एती माँ हा भाजी ला सुधारत हे संगवारी हो। खट्टा भाजी बनने वाला है आज। देखो, ये तो भाजी ल तोड़त हेवय, और एती ऋषभ हा फिर कहाँ चले गे, देखो आप मन ला दिखात हव। एती दोनों झन के चाचा भतीजा दोनों झन हा देखो एती मस्ती करत हेवय संगवारी हो, रूम में बैठ के। देखो, त संगवारी हो, एती मैं बनात हव खाना पीना, और आज सब्जी है भाजी, देखो, और ये हरे दाल। दादी ल चश्मा लग गे, देख तो रिसा। कैसे दिखा दादी हरे? संगवारी हो, आप मन सोचत हो अचानक से मोर सासू माँ चश्मा काबर पहने करके, तो ओला चश्मा लग चुके हे संगवारी हो। आज गे रिहिस डॉक्टर के पास, सिर आँख बहुत ज़्यादा दर्द देत रहिस, तो बहुत दिन से दर्द देत रहिस हवय, तो क्या नानी को चश्मा लग गया है। तो संगवारी हो, देखो नड्डा लेके आहे भाची हा मोर बर स्पेशली। के पैसा के लाहस? 5 के। नहीं, 10 ठन ही इतना पूरा। तो दो झिल्ली में हम आके। नड्डा खा भाई। त संगवारी हो, खाना पीना मैं नहीं आऊँ कहा था। खाना पीना बन चुके हेवय और खाए बस के बाकी हे, त एमन खाए बर रेडी हेवय। अतना अतना मस्ती करथे ना संगवारी हो, ऋषभ हा देखो ए कुर्सी में जाके नीचे में बैठ गे रिहिस। त संगवारी हो, माँ ला लग गे हे चश्मा, काबर कि ओकर सिर दर्द देत रहिस, त ओकर वजह से ही चश्मा लगे, पावर वाला चश्मा हरे ओहर, मतलब अइसने चश्मा नो हरे संगवारी हो। और एकर मस्ती कभी बंद नहीं होय संगवारी हो। तो रे बाबू। अरे, आप मन के भैया जी अभी नहाए जा संगवारी हो। तो संगवारी हो, मैं जाऊँ नहाए ला। नहाए नहीं है संगवारी हो आज, तेकरे सेती नहाए जा। अभी आइस हे ड्यूटी से, तेकरे कारण वो नहात, गर्मी के दिन हे ता। सुबह नहा डले रहिस हे। सरकारी, पूरा सरकारी नौकरी हो गई संगवारी। हाँ, सरकारी नौकरी। दो सरकारी नौकरी हो गई। सरकारी नौकरी भैया। नहात नहीं है संगवारी हो, भाषण मारत हे। एती देखो एकर मन के खेल ला। अइसने बचपन में कोन कोन खेले हो बताओ। खींचत हव कहा ते, वो इच्छा खींचा गे, खींच नहीं पाइस हे। ऋषभ, ऋषभ, चल ऋषभ, ऋषभ, चल ऋषभ, बैठ। अरे अच्छा, ते बैठ ना यार। एला, एला पकड़, नहीं, नहीं, गिर नहीं। ओए, नहीं, नहीं। एती आ, एती। अरे, पकड़। त संगवारी हो, एकर मन के मस्ती तो रात भर चलते रही। तो आज के वीडियो ला यहीं तक एंडिंग करथन। त आप मन ला वीडियो कैसे लगिस तेला कमेंट्स करके बताहू संगवारी हो, और ये खेल ला इसी बचपन में कौन कौन खेले हो तेला बताहू कमेंट्स करके। त आज के वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।